जोहार। मैं ईश्वर कुमार सारंगी, व्याख्याता, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में प्रफुल्लाष्टक कविता कर सारांश कर बारे पढ़ब। कविता कर कवि साहनी उपेंद्र पाल नहन है। हमरे कर पाठ्य पुस्तक टोंगरी और पझरा भाग 2 में गद्य पद्य संकलित है। प्रफुल्लाष्टक कविता मूल कविता है के साहनी उपेंद्र पाल नहन जी नागपुरी भाषा कहनी कविता कर प्रति शुरुए से अजगुत पकड़ रहे। कवि नागपुरी में एक ले एक बढ़ की कविता कहानी कर लिख है। इनकर कविता कहानी मने ठेठ नागपुरी में इनकर रचना सहजे पाठक मन कर मन के मोह लेवे ला और दिल के छुए वाला है। प्रफुल्लाष्टक कविता कर कवि सहनी उपेंद्र पाल नहन है। कहें नागपुरी महाप्राण रहे अमर साहित्यकार, गद पद दुयो में रहे जेकर हाँ अजगुत अधिकार। नागपुरी अंतर प्राण में जे जाय हे समाय, नागपुरी गगन में ध्रुव नाव प्रफुल्ल कुमार राय। साहित्य सिंधु में नागपुरी जहाजक कर्णधार रहे, निज भाषा संस्कृति प्रति उके अगम प्यार। धन्य होए रहे नागपुरी उके अपन में पाए, नागपुरी गगन में ध्रुव नाव प्रफुल्ल कुमार राय। सहित नंदन बन कर रहे उ प्रफुल्ल पारिजात, सबद सौरभ प्रतिभा पराग सब और धमधमात। नागपुरी रसिक भौरा यहाँ सदा रहे लुब्धाय, नागपुरी गगन में ध्रुव नाव प्रफुल्ल कुमार राय। जेकर कलम कोकिला कवित मधुबन के सोहान, करत रहे निज मधुर तान से मधुआत रहे प्राण। नागपुरी जमीन में केलक उ कंचन गढ़ बनाए, नागपुरी गगन में ध्रुव नाव प्रफुल्ल कुमार राय। जेकर अंतर में जड़ित रहे सारो सितार तार, जहां से उठत रहे हर घड़ी मधु मंगल झनकार। नागपुरी छटा में देलक चार चांद लगाए, नागपुरी गगन में ध्रुव नाव प्रफुल्ल कुमार राय। सदाबहार दिलदार उदार कवि लेखक सिरताज, संगी समाज के नाज रहे नागपुरी छवि साज। बिन बातक बात में हो उकर रस घटा रहे छाए, नागपुरी गगन में ध्रुव नाव प्रफुल्ल कुमार राय। 22 फरवरी जेकर जन्म तिथि आय सुधिक जवार, बिकल उर में हिलोर मारते हैं उकर कथनी अपार। कतनो कहब उकर गुण गरिमा मूल कहले नी सिराय, नागपुरी गगन में ध्रुव नाव प्रफुल्ल कुमार राय। सावन घटा जस बरिशालक साहित्य सुधा धार, बिकल चित चातक उकर लागिन करत हे करुण पुकार। कहु उकर स्नेह ऋण के नहन का तरी करी अदाय, नागपुरी गगन में ध्रुव नाव प्रफुल्ल कुमार राय। प्रफुल्लाष्टक कविता में कवि हमरे कर नागपुरी भाषा कर विद्वान साहित्यकार। प्रफुल्ल कुमार राय कर चरित्र चित्रण करत हैं। कवि कहे ना कि प्रफुल्ल कुमार राय के प्यार से दादा कहना। उनकर नागपुरी कविता कहानी में बहुत बढ़िया पकड़ रहे। सेकर वर्णन कवि प्रफुल्लाष्टक कविता कर माध्यम से हमरे पढ़ोइया मन तक पहुंचाए हैं। कवि कहे ना कि नागपुरी भाषा कर प्राण रहे ये अमर साहित्यकार नागपुरी गद्य पद दुयो में इनकर अद्भुत पकड़ रहे। जे गोटा छोटा नागपुर कर अंतर प्राण में समाये जाए रहे। नागपुरी गगन आकाश में वह ध्रुव तारा लिखे रहे दादा प्रफुल्ल कुमार राय। नागपुरी साहित्य सिंधु में नागपुरी भाषा कर कर्णधार रहे और अपन भाषा संस्कृति कर प्रति उनके बहुत प्यार रहे। नागपुरी साहित्य उनके पाए के अपन में धन धन हो रहे। नागपुरी आकाश में ध्रुव तारा लिखे चमके वाला रहे प्रफुल्ल कुमार राय। नागपुरी साहित्य कर नंदन बनकर देख रेख करे वाला वो प्रफुल्ल रहे। कवि अपन लेखनी कर माध्यम से नागपुरी भाषा कर रसकहा भंवरा कर रूप में अपन नजर से देखत हैं, जे अपन भाषा शैली शब्द प्रतिमा से चारों बटे धमधमात है। नागपुरी भाषा कर गगन में ध्रुव नाव रहे प्रफुल्ल राय, जेकर कलम में कोकिल के नागपुरी भाषा कर मधुबन के बहुत सुहावन होला। वो रोज अपन साहित्य कर मधुर साधना से तान छोड़ के मधुआए दे रहे नागपुरी प्राण के। नागपुरी साहित्य कर जमीन में सोना कर गढ़ बनाए दिलक। नागपुरी कर आकाश में ध्रुव तारा जैसन रहे प्रफुल्ल कुमार राय, जेकर अंदर में जड़ल रहे सारो सितार कर तार, जहां से हर समय उठत रहे मधु मंगल झनकार। नागपुरी साहित्य कर छटा में चार चांद लगाए दिलक। नागपुरी भाषा कर आकाश में ध्रुव तारा लिखे चमके वाला नाव में प्रफुल्ल कुमार राय कर है। कवि बताते हैं कि दिलदार उदार चरित्र वाला सब बेरा खुश रहे वाला कवि लेखक में सबसे ऊंच ठाव में रहे वाला संग साथी में समाज में नागपुरी भाषा कर प्रति साफ सुथरा आदमी रहे। नागपुरी आकाश में ध्रुव तारा तेर चमके वाला कर नाव रहे प्रफुल्ल कुमार राय। कवि वर्णन करत हैं कि फरवरी महीना जेकर जन्म तिथि रहे, हमरे मन कर मन में उनकर कथनी और करनी नहीं नदी में बहेक वाला पानी लिखे हिलोर मारत है। उनकर गुण गरिमा कर वर्णन कर ले हमरे उनकर गुण के सिराय नहीं पारब। नागपुरी कर आकाश में ध्रुव तारा तेर चमके वाला नाव रहे प्रफुल्ल दादा कर। कवि नहन जी प्रफुल्ल दादा कर साहित्य कर धार के सावन महीना कर घटा से तुलना करके कहते हैं कि मन विकल होय के उनकर लागिन करुण मन से पुकार करत ही। कवि कहत हैं कि उनकर प्रेम ऋण के धन कातिर अदाय करी। नागपुरी आकाश में प्रफुल्ल कुमार राय ध्रुव तारा लेखे चमके वाला विद्वान मनुख रहें। प्रस्तुत कविता से हमरे पढ़ोया मन के ये शिक्षा संदेश मिलेला कि हमरे मने भी अपन भाषा संस्कृति कर प्रति जागरूक रहे चाहिए और भाषा संस्कृति के बचाए खातिर हमरे मन के एकजुट होए के आगे बढ़े के चाहिए। हमरे मन के पढ़ाई कर क्षेत्र हो या खेती बाड़ी कर सब में बढ़ चढ़ के हिस्सा लेवे चाहिए। एगो शिक्षित समाज बनाए के लिए सब कर बहुमूल्य योगदान कर जरूरत है, तब हमरे मने आगे बढ़े पारब। धन्यवाद।